अच्छा, सुमेरच के कतका भाई हे? जाबो वो महेंद्रा वाला के बेटी बहिनी होही, अउ जतका इहाँ उद्योग खुले हे, तेकर मन के होही, बहू बनाहू, बहू बनाहू। अरे बहू बनाहू, तुमन ला मिल जाही नगदेहे में, तोर फैक्ट्री मन टिकावन में। अरे पैसा हमला काबर, हमला काबर दलाली, विधायक सांसद ला काबर दलाली, काबर? आम जनता के वोट से जीत करके सदन में पहुंचे, विधानसभा में, लोकसभा में पहुंचे हैं। काकर बर पहुंचे हैं? आम जनता बर, आम मतदाता बर कि उद्योगपति बर? एमन उद्योगपति बर पहुंचे हे। काबर? पैसा देवत हे उद्योगपति, उद्योगपति खर्चा करत हे सुंगेरा गांव में, अउ सुंगेरा गांव में दारू, कुकरा, बोकरा, सांटी, बिछिया, 50 रुपया खलपटा लुगरा, बस। हमन तो सरी दिन फलाना पार्टी अन भाई, उही ल देबो वोट। अई तुंहर इहाँ लुगरा दिस का वो? हमर इहाँ दिस हे। अउ दोनों एके हाल हे ना। कांग्रेस, भाजपा अउ कांग्रेस आई, दोनों हवय सगे भाई, एकदम सग भाई हे। अभी गे रहिन हे जमानपुर नकटी में कांग्रेस के कुछ नेता, बहिनी मन जौन खेदारे हे, देखे हो नहीं देखे हो? गे रहेन तोर पूर्व मुख्यमंत्री तीर, काय किहिस कथे जानथव? माने नकटई के इंतहा हे, लाज नहीं लागे। एकर पहिली सत्र में मुख्यमंत्री रहिस, नाम लेना बेकार हे, सब जानत हो तुमन कोन रहिस मुख्यमंत्री। जब सम्मानपुर के बहिनी मन, भाई मन गिन ओकर तीर कि हमर इहाँ के जौन घर हे, जेन 45 साल से हमन घर मुचा के रहत हन, तेला फोरने वाला हे, तो काबर फोरने वाला हे कि पूछिस, तो कहिस कि विधायक मन के कॉलोनी बनही। तब वो पूर्व मुख्यमंत्री अतेक खा डरे हे, ओकर सइता अभी तक नहीं मरे। जब सबो झन ला मिलही त महूं मिलही, त मैं काबर जाहूं आंदोलन करे बर? ये ओकर जवाब हे, ये ओकर शब्द हे। अच्छा लगथे अइसने? 5 साल के मुख्यमंत्री रहे, 71 सीट के सरकार रहिस हे, अउ ते ये कहत हस, अतेक तोर लालच भरे हुए हे, मरबे त भुइयां धर के, पोता म धर के लेगबे। अरे, जे नान नान लइका मन हे, तेकर मन के भविष्य के चिंता ल कर, अउ ऊपर वाला से डर। अउ कहत हंव मैं ह, मरे के बाद सरग अउ नरक नहीं होवय। जीते जियत में मोर सुंगेरा गांव अपन गांव ल सरग बना सकत हे, अउ जीते जियत अपन सुंगेरा गांव ल नरक बना सकत हे। यही सरपंच कहूं बेचा देतिस, कहाँ गया सरपंच जी? अच्छा। वहाँ दे भैया, वहाँ दे। हाँ, ये सरपंच जी कहूँ बेचा जातिस। लान देना। अच्छा, एला बड़ा ऑफर दे हे, एक ठन बड़े बंगला दूहूँ, एला पक्का भांटो मानी लेहे लागत हे। अउ एती तेती रथे, कभू पुलिस वाले अप्रोच करथे, "अरे यार सरपंच जी बइठ जथन ना," त कभू एसडीएम अप्रोच करथे। पहिली बिहाव लगइया रहय ना भटरी मन, त आज उद्योगपति बर भटरी के काम एसडीएम करत हे, भटरी के काम पुलिस वाला करत हे, अउ सरपंच ला भांटो बनाबो, दमांद बनाबो कहिके एला पटाए के कोशिश करत हे। 1 करोड़ के बंगला दे देबो, 2 करोड़ के मोटर दे देबो, ये काकर मुंह म हमाही? ये ईमानदार सरपंच हे, तेकर सेती आज सुंगेरा गांव खड़े हे अउ ताली कमजोर हे, जरा जोरदार ताली होना चाहिए। अउ ये सरपंच यदि ईमानदारी से खड़े हे, तो ओकर पूरा के पूरा श्रेय मोरे छत्तीसगढ़ महतारी मन ला जाथे, मोर नौजवान संगवारी मन ला जाथे। चलो, अब थोड़ा नारा उरा, काबर के पेट ह सेप सेप करत, मोरो करत भाई, काबर लबारी मारबे। हमन तो बिन खाए निकल जथन।